न सोना न चांदी के हार सकिया, न सोना न चांदी के हार सकिया, हमरा चाहिए रे ऐसे हमारा जानता तार कपार में ढील पड़ गेल। हाँ ऐ जानता रू का ऐ हमार पिकअप के ड्राइवर बाड़े। हां कल ही गए रे इनका घर है। हां गए न त कहतरी इनकल माल काइन जानता रू का कहतनी हो कहतरी के ड्राइवर कोनो जिंदगी ना है, ड्राइवर के कोनो भरोसा ना है। सही बात तो कहता आउ खिसिया के हां पूछनी कि कहां गइल बड़न त कहते हम नहीं खी जानत। हां खिसियाइए के कहतरी कैसे कहतरी कैसे कहतनी अरे की पिया होती अरवा ड्राइवर रे माई, अरे की पिया होती अरवा ड्राइवर रे माई, गाड़ी लेके भागल बाबा खाली अपने हिलबा चारों के ना हिलबा ई हिलत कहां पड़ी सब नचावा सन ई फाउंडेशन पर नीचे से नट बोल्ट पर का साइड पड़ी सब। एकरा से तो मतिया लग जाता फोड़ फाड़ दी। यही खातिर ते फल बड़ी हमरो जिम्मा बाल बच्चा बड़ो ओकरो 4 गो बच्चा बा। ए सुना ना ओकरो को 4 गो लड़की बा। एकरो 4 गो लड़की। हां एगो के ज्योति नाम बा, एगो के लता नाम बा, हां एगो गोरी नाम बा। अरे की गाड़ी लेके भागल बाबा सुना सेंटर पे सेंटर मत लगा इहे आ दूरे से जितना करेगा वो काम कर सर। हम नहीं कुल करी चिपका चिपकी करबा रहता है जब पटा के ना दरात रात में